सबेरही तरकारी ना रल तो गाछी पर चढ़नी हते एगो नेनुआ भेटाई। इहो ससुर जुआ गई। एकरा के कहिले से हमनी के ठेठ भाषा में घेवाड़ा। अभी सोचतानी कि तरकारी एकर ना बनी, का कइल जाओ है। एकरे के ना तो कौनो के ठग लियाई, कौनो आई तो एकरा के कुछ उपाय लगा के कुछ एकरा से पैसा खींच लिहल जाई। मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होता। सोना 100 टुकड़ा हो जाए पर कीमत कम नहीं होता। हर पत्थर चमकदार नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता। यूं तो चमन में फूल खिलते हैं लाखों, मगर हर फूल खुशबूदार नहीं। वाह रे वाह, कमाल की चीज है ये अमर फल। इस अमर फल को मैंने सीतापुर जंगल से लाया है, और ये फल ऐसा है कि इसको खाने से जीवन, जवानी, रूप तीनों अमर हो जाता है। लंगड़ा दिल्ली से कमा के आइल बा, ओकरे के पटिया बतानी। हाँ, वाह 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 भाई, कमाल की चीज है। इसको हम खाएंगे इसलिए कि हमको कमजोरी महसूस होता है। भाई बोली क्या बेचाता हो, तनी पता करो तो। अरे विकास नहीं खे, हाँ, मिले वाला चीज है। का हो? अरे हमरा कमजोरी महसूस हो गई बा, तो हम सीतापुर जंगल से एकरा के अपना खाए खातिर लेनी हो, तंदुरुस्त हो जाए। ये अमर फल हो, ये बहुत दिव्य वस्तु बा। सीतापुर के जंगल में एकर गाछ बा। एकरा के जे काट के थोड़े थोड़े खाई, मालिश करी, पैर टेढ़ रही, सीधा हो जाई, दौड़े लगी, एकदम आने लगी। ए भाई भाई हमार गोड़ ठीक कर दी। ठीक है के फेर में बाड़ो, दौड़े लगबो, अब चले लगे तब बढ़िया हो जाए। हाँ तो दे ना दो भाई हमारा के। ला दे दो, हम अपना के ले निका के दे दो, बड़ा चढ़ा के। तो वही में से थोड़ा काट के दे दी। अरे दे दो भाई, हम अपना खाए निका के लिए। अरे बड़ा मेहनत वाली तो भाई लंगड़ आदमी ठीक हो जाई तो बढ़िया नु बा, और नाम होई। नाम के नहीं क्या काम। अरे दे दी महाराज, दे दी, हम ठीक हो जाई, दौड़े लागी। तना में चूल बा ले आवे में जंगल से, आ दे दी। हां दे दी। बोली बोली ना, पैसा लेनी कितना ले, हम ठीक हो जाए। हम 5 दिन लगैबा नु तो 6वां दिन यहाँ से मठिया के बगीचा में दौड़ के चल जइबो। हम कमाए चल जाए, हम कमाहू लागे। काहे ना कमैबो? तो ठीक भाई, तो दे ना दो भाई हमरा के, ले लो पैसा। इमे खर्चा नु बा, हम अपने के लिए पैसा के ले देबे के लिए। तो खर्चा ले ली, पैसा ले ली अपन। किनवा दे बुबू, किनवा दे हमरा, किनवा दे, गोड़ हमरा ठीक हो जा। देखो भाई, एमे तो बहुत हम तरह से हाँ हिसाबे किताब से ली। खांसी पड़ जाता, बीमारी हो गई बा हमारो। तो यही से ले आई रहनी हो। एकरा के खाए खातिर बहुत मेहनत लागल बा। इमे ले आवे में कम से कम 700-800 रुपया लागल बा। है तो तू असहाय बाड़ो, मजबूर बाड़ो, ऐसे तरह के हम दे दे। 700 रुपया तू हमरा के दे दे। 700 रुपया में दे दे भाई, गोड़ हमरा ठीक हो जाई। गोड़ एमे से इतना दूर काट के, अच्छा, आ ओकरा के पूरा औंट के, आ 4-5 दिन गोड़ पर मली हो, आ फिर कुछ दिन के बाद वही में से 2 घूंट पी हो। दूसरा, तीसरा, चौथा, 5वां दिन एकदम दौड़े लगबो, टनाटन। है ना। देख हमर बड़का लइका बा, गोर में दिल्ली तो 500 रुपया देले बा। देख मिलाव 500 बानू हैं। हई देख, हई छोटको देले बा 500। लो लो भाई 1000 बा। जा हई 300 रुपया हमरा के फेर दो। हई दो फल हम। हां दे तनी, दे दो भाई, दे ले ली। हो ई सब बुझाता शक्तिशाली बा। देखो तो फल में से लतो निकले। अरे हई देखो 2000 के हमार जड़ी बूटी बा। अच्छा, हई 2000 दाम बा एको।
देखा तो चुरा के हाँ, आवत तो सुना दुकान पर भागी से। हम मत भाई ना ना भागे ना भगवान ना हाँ, ना अरे भागे हम 2000 के सामान हमर छोड़ गोड़ के ठीक हो जाई 1000 लेके भाग जाए भाई गोड़वा हमें ठीक हो जाई गोड़वा तो दौड़े लगब ठीक है जा जल्दी लेके आओ एकदम चंगा हो जाए। 1000 तो बड़ा भाग से मिलल भाई सवेरे सवेरे है अब एकरे के लेके भागी ना तो लंगड़ा कहीं चहेटी से लेवे लगी अब तो हम सोच हो जाए अब तो हम कमाए जाए दिल्ली अब तो हमारे गोड़ ठीक हो जाई देखो तुमने कितना बढ़िया फल एकदम दौड़े लगम की बहुत बढ़िया भाई। चलो 700 रुपया कोनो महंगा ना नहीं है कौनो महंगा लड़का तो नहीं है। दिला ना से कि खूब खाए पिए खाती हाँ लेकिन चलो हम तो अब दवाई सोच करके अब हम सोच गोड़ लेके जाए अपन का कौन लागी यार अब एकदम लड़का हमार खुश हो जाए पाव लगी लेके खुश रहो बबू, पाव खुश लगी ले प्रणाम काका। खुश रहो हई देखी अमर फल ले बनी हमार गोड़ ठीक हो जाई हम सोच हो जाए अब हम दौड़े लागे अच्छा हई देख और नंबर फल ले लो। 700 में किन्नी हो 700 में रुपया दे के हमार गोड़ ठीक हो जाई रुपया दे के लो। हाँ, 700 में। ए बोका कहीं का 700 में लिया भाई। पहले लोग कहत रहो कि कलकत्ता चटकल में वाला लोग का बुद्धि ना होला का भइल बा आ तू रहल दिल्ली नु हां तोहरो हालू है बा का हो गई भाई का हो जुआइल नेनुआ हो नेनुआ हो नेनुआ जुआई भाई घेवड़ा हो चल हमरा घेवड़ा गाछ होई। पसर हां ढेमारा ऐसा ना घेवड़ा। तो हमरे 1000 ले गइल अभी फेरे खातिर दे कहलो 300 फेरे के बा। नहीं अरे भाई जड़ी बूटी धइले बा 2000 के अरे जा भाई देखी ना भाई 2000 के सामान छोड़ के गइल बा 1000 ले अरे ले सब नेनुआ के छिलका ह घेवड़ा के कुल ही जाए बुढ़बो कोइलो ए दादा ई तो लूट ले गइल दादा ई लो हमरा लूट ले गइल 1000 लाख बाहर देखो कोरोना बुझा केने गइल देखो देख तोरे केने गइल देखा है ना देखा है ना गइल है ना गइल है ना गइल है ना गइल है केने ना गइल 1000 ले गइल तारा हमारे 1000 ले गइल तो ठगा गइली तो ठगा गइली दादा अब का कोई सुन लइका बोलिए सुन हो अब का होई नमस्कार। अभी हमने के जो वीडियो बनल हो नेनुआ पर ठगहाई तो ईसन धंधा बहुत जगह चलेला। वीडियो ऐसे डलाइल हो कि रउओ सतर्क रही कोनो सामान किने के बाद तो ओकरा के जांच बुझली बढ़िया से हबड़ाई मत ऐसा मत समझी जिनमें लंगर समझले हाँ कि अब जड़ी से हमार गोड़ ठीक हो जाई अब हम बाहर चल जाए कमाए लगे तो ये हड़बड़ा के जब हमार गोड़ ठीके हो जाई रुपया दे दिले आ ठगा गईले जुआइल नेनुआ ले ले यही तरह रोवो मत ठगाई कहीं यही खातिर वीडियो डालाई। तो ध्यान रखे कि कोनो सामान किने में घबराई मत हड़बड़ाई मत आराम से ओकरा के जांची परखी बूझी एक बाद खरीदी। तो ई कॉमेडी जोन बा रुआ जीएम भोजपुरी पर डलाता और रुआ अगर थोड़ा भी पसंद आई होके तो एगो लाइक के हकदार हम बनतनी रुआ एगो लाइक जरूर करे जीएम भोजपुरी चैनल के याद रखे एक करके रुआ देखत रहे और संभव होके अगर मन होके तो कुछ शेयर भी करे जमुना से इस चैनल के राउ साथी दोस्त लोग भी देखे। तो एक साथ अब वक्तव्य अपन समाप्त करता नहीं हम एक साथ अब जय हिंद जय भारत।